अब सुन म्हारी बात। हाँ। तो थांकी मम्मी माँ को डोकरो राम राम कह्या करता सन 1947 में? कह्या करता? जियां दोनी बियाण ब्याही आपस में मिलता और कह्या प्रकार सूं राम राम करता। बताओ। तुम्हारी माँ का पहला फर्ज था मेरे बाप का सम्मान करना। प्रेम करे छी तो देखो कह्या सम्मान करे छी। One, two, three. ओ भाई जी। सम्मान। अइयां। अइयां ही करे छी। अइयां देखता ही माँ को डोकरो भी देख, जो वो भी एक्शन में तो। दोनी सम्मान करता, फेर थांकाली मम्मी तो करती, बियाई जी राम राम। और थांको डोकरो? म्हारो डोकरो करतो, बियाण जी राम राम, राम राम, राम राम। आजकल को जमानो बड़ो एड़ो आगो। कियां को आगो? आज दिन की बात है, दोनी डोकरा डोकरी, यानी कि म्हारा आलो पापा और थाराली मम्मी सिंघाना बस स्टैंड पे तैयार। फिर? मेरे पापा को देखता ही थांकी मम्मी के दोनी इंडिकेटर चालू, चपो, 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 चपो। और थांका डोकरा का? थांकी डोकरी का इंडिकेटर देखर माँ को डोकरो हेडलाइट नो चपो, चपो, चपो। फिर? अरे भाई, राम राम कुण सो करियो? कुण सो? स्टार्टिंग में गाणो गावो चालू। कइयां गाया? पापा को देखते ही तुम्हारी मम्मी की संगीत प्रोग्राम चालू। नो। अंगड़ाइयाँ लेती हूँ मैं जब जोर जोर से, उफ, आँखी आवाजें आती है रोर से, मैं तो चलूँ इश्क। अइयां, आ कुण सी चाल होगी? थांकी डोकरी को एक साइड को सिस्टम खराब सै, यहीं चाल। वो मच जाए ये गदर, होश वाले भी मदहोश, आए रे नजर तेरी फोटो को। कुण की? किसकी हो सकती है? भगवान की? ना। तो? मेरे पापा की जवानी की फोटो। हर तेरी फोटो को पों, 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 चपका दूं ब्याई फेविक्विक से। फिर थांको डोकरो काई करियो? यो तो गाणो गाई थांकी मम्मी। हाँ। और काई सूं चपकाई फोटो ने? फेविक्विक? हाँ। फेविकोल नहीं? फेविकोल छूट जाए, लेकिन फेविक्विक से जो चीज चपक गई, मजबूती चमड़ा ही लेके आती है। रामा रामा होगी, श्यामा श्यामा होगी, दोनी मिले। यार, आज थांकी मम्मी आज को राम राम कुण सो करी? कुण सो करी? एक्सक्यूज मी, this nice ब्याई जी, कम ऑन जी, हैप्पी बॉडी, हाय। और थांको डोकरो? थांकी मम्मी करी हाय, म्हारो पापो बियाण जी, bye bye, bye bye, bye. थांको मतलब हाय बाय में राम राम है गो। पढ़े लिखे छो कई? यस। पढ़े लिखे छो? हाँ, एनीवे, नो प्रॉब्लम। इंग्लिश आती है? एनीवे, नो प्रॉब्लम, फाड़ू इंग्लिश। फाड़ू इंग्लिश? Don't worry. पूरी आवाज है। ओ या, या, या। इंग्लिश में बात करें। ओ या, या, या। Who are you? मन्ने ध्यान कोनी, अमित जी ने पूछो। पढ़े थे जा अमित जी? अमित जी, मैं तो केवल एहसास करता हूँ। पढ़ाई को, मतलब थे पढ़े लिखे कोन्या? नौकरी है। पढ़े लिखे कोन्या, नौकरी छे? अरे ऐसे ही मानती है कि हम आज के जमाने के थोड़ी है। तो? हम तो पुराने जमाने के जेलर है। अच्छा, कड़े छे नौकरी? घरां छे। घर में नौकरी? अंडे थोड़ी ल्यावां तो, अंडे नौकरी ल्यावां तो फिर जरूरत ही काई अंडे आबा की। अरे नौकरी काई में छे? घरां की नौकरी छे, घरां ही छे। मतलब? एसबीए में नौकरी है। एसबीए को मतलब? स्वच्छ भारत अभियान। स्वच्छ भारत अभियान। ट्रेनिंग कहाँ की? जोधपुर। जोधपुर में कौन सी जगह है? ARB institute Jodhpur. ARB की फुल फॉर्म? आसाराम बापू इंस्टीट्यूट जोधपुर। बठे जा ट्रेनिंग करी है। फाइनल पेपर कोड़े दिया? हरियाणा में। हरियाणा में कौन सी जगह? रामपाल महाराज का आश्रम। इंटरव्यू कुण ने लियो? लेडीज और पुरुष दो थे। नाम? राम रहीम, हनीप्रीत। नौकरी कुण ने दी? पीएम साहब ने। पीएम कौन? मोदी जी। अच्छा, मोदी जी दिया? मोदी जी ने 1 मिनट में बना दी सोदी जी। अच्छा, स्वच्छ भारत अभियान क्या करते हो? हाफ सीट सुरक्षा। मतलब? यहाँ की सीट, ये सीट आवत जी ने एहसास करो, सीट पे बैठे थे, बाकी नीचे कहीं से तू नो कोन्या। फिर? उन्हें फुहारा दिया था, साफ सफाई करा। सुगला, और काम मिलियो कई? स्वच्छ भारत को मतलब यो ही तो है। तो पूरा भारत की करो छो? ना, मेरे घर की करता हूँ, तभी तो घर की नौकरी करता हूँ। चलो, जयकारो लगवा। आप लगवाइए झांसी की रानी बार बार। अभी जी थोड़ी देर पहले हमारे छम्मा जी भी बोल रही थी, झांसी की रानी, झांसी की रानी। तो कोई झांसी की रानी सूं कम दिख रही है? ये झांसी की रानी? हाँ, ये पूरी झांसी की रानी है। एक मिनट सर जी, ये आपसे पीछे से दुपट्टा देना मैंने। हाँ, यो ही दे दो। पूरी झांसी की रानी दिखाऊं। वो जो अब बीच में या तो ताई बैठी छे। कुण सी? वो यहाँ घर बैठी छे, यहाँ। या ताई बैठी छे, ताई झांसी की। हाँ। अरे वो भी झांसी की राणी सै। अरे कहबा को मतलब तो सारी झांसी की राणियां सै। पूरी झांसी की राणियां हैं। लेकिन एक बात बताऊं आपको? हाँ। महिला और बालाजी के अंदर सेम गुण है। कइयां? जिस प्रकार से बालाजी से कोई काम निकलवाना होता है ना, तो उसकी बड़ाई करनी पड़ती है। बालाजी महाराज, आपने लंका के अंदर ट्रांसफर फिट कर दिया था। हैं? आग लगाने का। बालाजी ने ट्रांसफर हाँ, कर बिजली फिटिंग उन्होंने ही करी थी लंका में। वो कइयां करी थी? उसके द्वारा। बालाजी महाराज, आप बहुत बड़े वीर हो। आपने एक छोटी सी सरजीवन बूटी के लिए डूंगर को उठा लिया। ऐसे बड़ाई करनी पड़ती है। अच्छा। इसलिए से महिलाओं की बड़ाई करो। बड़ाई करूं? इनके अंदर ऊर्जा जागृत करो। ऊर्जा जागृत पड़ी है। म्हाका मोट्यारां कने एक्स्ट्रा डोज। वो तो अब्बा ठीक पड़ जागो। मेरी झांसी की राणियों, वाह वाह। पटराणियों, वाह वाह। महाराणियों, नौकरानियों, वाह वाह। नौकर को काम थाको। अब म्हां मोट्यारां को। आज जयकारो लगवावा द्यो। तो एक बात बताऊं थाने? हाँ। ए सब झांसी की राणियां? ये पूरी झांसी की राणियां हैं। राधिका जी, झांसी की रानी तो ऐसी वीरांगना थी। कैसी वीरांगना थी? जिसने अपने हाथ के, रे बैठा चकलिया, यो भी वीर सै। कौन सो? यो हाथ ऊंचो कर रह्यो देख। हाँ। यो महाराणा प्रताप की सेना को सैनिक छे। थाने कइयां पतो पड़्यो? फर्क या छे, बाकी सब शहीद हो गया, लेकिन यो बच गयो। इसको कारण? कइयां? इसका कारण ये हुआ, जब तलवार इसके ऊपर आने वाली थी, हाँ। जैसे ही इसकी गर्दन कटती, इसने नाड़ को नीचा कर लिया, तलवार गर्दन की बजाय इधर से निकल गई। आज तक बाल वापस नहीं आए। तो मेरी बात सुन ले। हाँ। मैं कह रहा था कि झांसी की रानी ऐसी वीरांगना थी जिसने अपने हाथ में नगी तलवार लेकर के और अंग्रेजों के यूं छक्के छुड़ाए थे, यूं गर्दनें काटी थी। हाँ। और आजकल की झांसी की रानी को अगर कहें कि 2 घंटे बाजरा काट ले, तो खड़ी रह के खेत में बाजरा नहीं काट सकती, बोलती, "झांसी की रानी।" तो थाका के जी है? महाराणा प्रताप। ये महाराणा प्रताप, मन्ने तो एक ही कोनी लाग रियो। क्यों? महाराणा प्रताप देख्यो? देखियो। देख्यो, बीके कने 1 लाख के कने 80 किला को भालो, यांके कने 1 किला को भी कोनी मिले। देखो जी राधिका जी, वो महाराणा प्रताप था, उसकी हाइट कम से कम 20 फीट की थी। ऐसा वीर था, योद्धा था, और उसी प्रकार से उनका भाला भी 80 किलो का था। आजकल का महाराणा प्रताप 5.5 फुट का हो गया, उस हिसाब से उसका भाला फिट कर दिया। गाड़ी चार पहिया की आवे, लोग बाग कहवे फोर व्हीलर। पर बी में स्टेपनी तो सागे फ्री में ही आवे। थाको मतलब खोलनो पड़ेगी? खोलर काम करोगा तो बड़ो आनंद आवलो। खुल तो जावेगो, पर इको नेग लागेगो। चिंता मत कर, तन्ने नेग मैं दूंगो भालो। कुण सो भालो? अबार अठे गड्ढेड़ो सोक जने उठा ट्रक में मेल दियो आगलो। कम से कम आठ जणा लाग र भी भाला नो पाड़्यो सो या देख लियो थे। अरे तो भाई भाला को मैं कई करूंगी? अब देख लीजे, तू भी कोड़ा न कोड़ा कहीं ना कहीं काम में तो आई जागो भालो से। तू भी अखाड़ा में ले जाए तेरा मैं। मेरे को अखाड़ो कोन्या। तब बात कर, तू तो आगे बढ़। नेग लगेगो। ले लीजे। कुण देगो? सारा ही देवा में एक नंबर से। पहली पूछ ल्यो। सब तैयार बैठ्या से। अरे पूछो तो सही। क्यों भाई ताऊ जी, देगो? हाँ, मन्ने ध्यान से जवानी में घणो दियोड़ो तो बुढ़ापा में तो देगो ही नेग। अरे सुनो, पहले इसू या तो पूछो, मैं नेग में देगो के? आगला की इच्छा सै, तेरी इच्छा सै, तन्ने काई चाहिए वो आगलो दे देगो। मन्ने तो सबसे चाहिए। सबसे? सबसे लेऊंगी, वो भी एक साथ लेऊंगी। या आतंकवादी डिपार्टमेंट से भी लेगी? कुण सो आतंकवादी डिपार्टमेंट? जितना भी चाहिए सब आतंकवादी है। तन्ने ध्यान कोनी, ई बाड़ ने देख, ये जो रस्सी बंधेड़ी से, हाँ। ई रस्सी ने देख कर मन्ने ई महिला डिपार्टमेंट पर तरस आवै से। क्यों? या लागत है जियां कोई गौशाला में गवां ने बाड़ दी हो एक बार में। फालतू बकवास नहीं करेगा। ना, ना, सही बता रह्यो सूं मैं। मेरी माता बहना के लिए कुछ नहीं कह सकते। गवर्नमेंट ने 30% आरक्षण दे राख्यो सै लुगायां ने। तो? पण इको मतलब या तो कोन्या कि म्हां मोट्यारां पे अत्याचार होवे। तो म्हे कुण सो अत्याचार कर रहे था? थे कुंवारी बुआ बन जाओ तो म्हे मोट्यार कुंवारा फूफा जी क्यों ना बणां, मेरे दुख अत्याचार सही हो। ले खोल तू तो, तन्ने के चाहिए, फटाफट बोल। सबसे लेऊंगी। हाँ, ले ले। एक साथ। ले ले। सबकी। आहा। ताली चाहिए। हैं? म्हारो बाप के तो के भाई लुगायां को मन राबड़ी पे रिया करो से। आगले ने हाई फाइव स्टार होटल में जार बिठा दे, बढ़िया शानदार खाणो खिला दे, ने पूछो के बोल क्या चाहिए? तो लास्ट में कहे, ये थोड़ी राबड़ी और दूध मिल जातो तो बड़ा आनंद आ जातो। तो राबड़ी जैसी कोई चीज है क्या? चल कोई बात कोनी, अच्छा, महिलाओं की मैं लेती हूँ। पक्की है? पक्की। हाँ भाई। हाँ जी। जिसको राम जी ने एक दिया जो एक खड़ा करो, जिसको दो दिया जो दो खड़ा करो। और जिसको कुछ नहीं दिया वो? किसी भी के पास कुछ भी नहीं है तो वो बगल वाले का पकड़ के खड़ा करो, लेकिन हाथ जरूर खड़ा करो, क्योंकि हाथ के बिगर हम कलाकारों का हौसला नहीं बढ़ता है। आप जब जब हाथ खड़े करके ताली बजाते हो तो हम कलाकारों के अंदर 1000 नहीं बल्कि 1,00,000 एमजी का कैप्सूल। 1000 एमजी को? तो ये पर्दा ने खुलवावा के लिए, यानी शटर ने खुलावा के लिए आप लोगों से गुजारिश है, एक बार दोनों हाथ सीधा, प्लीज। आपने भी निकाल लो सारी। ओए होए, क्या बात है। माता बहना ने भी बड़ी जल्दी रस है। अरे कत्ता सुहावणा हाथ लाग रिया छे। हाँ, हाँ, हाँ। कत्ता सुहावणा लाग रिया, देखो। सुहावणा कोनी लाग रिया के? सबके हाथों की चूड़ियां चमक रही, थाके काई चमक रिया है? जरा कोई सरसों का पासा खड़ा। चुप रे। माँ, मोट्यारा के जो चमकता है वो दिखता नहीं है। ओहो। लीजिए एक बार दो और हाथ, ताली बजा दो भाई एक बार। वन, टू, थ्री। हटा। पीछे रहेगी, पीछे रहेगी, पीछे रहेगी। अब खोल दे। अब तो बिल्कुल ही नहीं खुलेगो। मत खोल। पहले पिछवाड़े में खाइए आप, फिर खुलेगा। मेरी बात सुनो, मैंने पीछे क्यों मारा? क्योंकि मैं आतंकवादी औलाद हूँ। अच्छा। इसलिए से मारा। पाकिस्तानी हो? हट! आतंकवादी तो पाकिस्तानी ही है। क्यों, हिंदुस्तान में नहीं है? ना। अरे तन्ने ध्यान कोनी, तेरी गली में भी चार पांच बसे छे। थे देखो। बेटा रोजीना तन्ने जो आया बड़ो ऊपर झांक पकड़ देखना है, कद आए राधिका, कद आवे राधिका, मैं देखा करूं जी कुछ, मैं भी आतंकवादी। चलो सुनो। हाँ। कत्ती बार आया हो अठे? पहली बार। पहली बार? जी। तो सबसे राम राम करो। मैं करूंगा नहीं, जब तक आपका नहीं खुलेगा मैं करूंगा नहीं। पहले पिछवाड़े पे खानी पड़ेगी जब खुलेगा ये। अरे तो भाई खोल दो, प्रेम से खोल दो। प्रेम से खा लो। खोलो, खोलो। चलो राम राम करो, मैं खोल दूंगी। मैं बाद में कहूँ। पहले राम राम तो करो। पहले खुलेगा उसके बाद में करूंगा। अब ठीक है। जब तक नहीं खुलेगा जब तक कैसे? खुल गो। वास्तव में बड़ो लोग कहियो थे कि डूंगर खोद्यो डूंगर। कहते के डूंगर के मायने काई निकले। डूंगर ने खोद्यो तो डूंगर में काई निकल्यो? ऊंदरी को बच्चो। तो थे काई शेर समझ रहे जागी? मैं तो सोचा कि इसके अंदर बड़ी अच्छी चीज होगी। यो ऊंदरी को बच्चो बहुत भारी पड़ेगो। जिस टाइम आपकी डोकरी ने हमारा डोकरा के बहुत घनिष्ठ था। काई? काई जो? प्रेम, प्रेम। और इतना तगड़ो प्रेम छो। कत्तो तगड़ो छो। दोनों की शादी को नोई आत्महत्या करवा के लिए पहाड़ी पर चढ़ गा। लेकिन समझौतो करियो कि कोई बात नहीं, अगर तुम्हारी और हमारी शादी नहीं हुई तो क्या हुआ, तुम्हारे लड़के की और हमारी लड़की की करवा देंगे। अच्छा। ले भाई आसाराम बापू बैठ जा। यो जेल में से डायरेक्ट आ रहे हो दिखे। हैं? छेड़ा मत भी ना, गर्मी लाग रही छे।